तुझे क्या लगे, वो सचमुच गया होगा भर्ती के लिए? मुझे तो लगता नहीं। हर बार पैसे लेके जाए और वैसे ही आन खड़ा हो। मार रहा होगा किसी से टक्कर। लगता तो मुझे भी नहीं। हे भगवान, कहाँ ब्याह दी मैं? पहले बाप के ड्रामे देखूं थी, अब बेटे के देखने पड़ रहे हैं। अरे, हमने कहाँ इतने खेल दिखाए तुझे, जितना तेरा बेटा दिखा रहा है। अच्छा, वो भट्टे वाली जमीन की सारी मट्टी बेच के खा गए, एक पैसा ला के घर में ना दिया। इसके दादा से रोज लड़ाई रहती थी थारी। ओहो, जब तू छुप छुप के जलेबी खाया करती, जब तू कदी ना बोली। आज जबान खुल रही है तेरी। बस रहन दो, सारी बात मेरे से ना खुलवाओ, संभाल लो अपनी औलाद को। अरे, अंदर आ जाऊं क्या? हाँ, आइए। क्या नाम है तुम्हारा? जी, लिखा है फार्म में। लिखा है? तुम्हें ये नहीं पता कि नाम क्या है? नाम नहीं पता? मोहित है जी। मोहित। अच्छा, ये बताइए, ताजमहल कहाँ है? ताजमहल दिल्ली में है जी। फिर तुम्हें ये नहीं पता ताजमहल कहाँ है? तो तुम पुलिस में नौकरी क्या करोगे? अजी, मैं न्यू बता दूं, अब ताजमहल आगरा में है तो मेरी नौकरी लगा लोगे? लगाता है। अच्छा, ठीक है, तो तुम मेरे कुछ प्रश्नों का जवाब दो। जी। अच्छा, ये बताओ, अगर तुम हलवाई के यहाँ रसगुल्ले लेने जाते हो तो 200 रुपए प्रति किलो के हिसाब से 100 ग्राम के कितने पैसे दोगे उसे? अजी, बड़ी अजीब बात कर रहे हो। फिर पुलिस में भर्ती होने का के फायदा अगर 100 ग्राम रसगुल्ले के भी पैसे दिए तो? अच्छा, अच्छा, ये बताओ, अगर मैं जाऊं या तुम मेरे लिए लाओ तो? कैसी बात कर रहे हो जी? अगर थारी न्या जरूरत पड़ी तो 100 ग्राम के, चाहे 1 किलो, 2 किलो, 20 किलो, कितने ही लो, मैं लेके आऊंगा। अच्छा, ये बताओ, ठीक है, अगर तुम्हारे पापा रसगुल्ले लेने जाएं तो? अजी, वे तो रसगुल्ले कभी खरीद ही नहीं सकते, उनको तो डायबिटीज है, वे तो रसगुल्ले खा ही नहीं सकते, वे तो गुड़ या शक्कर खावें जी, मीठी। और तुम्हारी अगर माँ जाए तो और 100 ग्राम रसगुल्ले मांगे फिर? मेरी माँ का जी मुझे अच्छी ढाल पता है, अगर उसे 100 ग्राम रसगुल्ले खरीदने हैं तो वो 100 ग्राम का रेट पूछेगी, 1 किलो का नहीं पूछे। अच्छा, और अगर तुम्हारा भाई जाए तो? मेरा जी कोई भाई है नहीं, मेरा चाचा का लड़का, अगर वो जाओगा भी तो गुटखा, पान, बीड़ी, सिगरेट, शराब भी खरीद सके, पर रसगुल्ले नहीं खरीदे। और अगर बहन जाए तो? अजी, मुझे एक बात बताओ, तुम नौकरी एक आदमी को दे रहे हो और सवाल पूरे खानदान से पूछ लिए, ये भी कोई बात है? अगर तुम्हारा दोस्त जाए तो? अजी, मेरे तीन दोस्त हैं और मुझे तीनों का पता है, वे कदी रसगुल्ले खरीद के नहीं खा सकते, या तो कोई उन्हें खुआ दो या ब्याह बारात में खा लेंगे। पर तुम न्यू बताओ, अब तुम रसगुल्ले पे क्यों अटके हो? थारी कोई दुकान उकान है के? अगले सवाल पे बढ़ूं कैसे, जब तू एक ही सवाल का जवाब नहीं दे पा रहा? तुम भर्ती भर्ती नहीं हो पाओगे। चलो यहाँ से। अजी, मैं ही कौन सा यहाँ आना चाह रहा था, पिताजी ने जबरदस्ती धक्के मार के खींचा। अब मेरे भरोसे मत रहियो, किसी को कर लियो करना आ तो। हैं? हाँ जी। बड़ा अजीब आदमी है, ऐसा आदमी पहली बार देखा है। नेक्स्ट। अरे, यू के कर रखा? कितनी चोट लग रही है, किसी से लड़ के आया है क्या? अरे, तू वहां भर्ती होण गया था कि सीधा बॉर्डर पे पहुंच गया था लठ बजाण? मैं दौड़ में गिर गया, मेरे चोट लग गई। हैं? चोट लग गई? मतलब गिरने में इतना धूम धूम? बस तुम रहन दो, एक तो इसके चोट लग रही है, ऊपर से तुम हेडमास्टर बन रहे हो। अरे तो मैं बूझूं भी ना। हाँ भाई, के लाया इंटरव्यू का? इंटरव्यू में मैं पुलिस में होण गया, वे बात कुछ और पूछ रहे हैं। कहवें तू रसगुल्ले कितने के खरीदेगा, तेरा बाप कितने खरीदेगा, हाँ। तेरी माँ रसगुल्ले कितने के खरीदेगी, बताओ। चाचा, एक बात तो बताओ, हमने क्या बिगाड़ा तुम्हारा जो तुम हमारे पीछे पड़ रहे हो? अरे भाई, बात तो बता, के होया? पूछो अपने छोरे से। हाँ भाई, के कर आया तू? बोलता क्यों ना? अरे, हमारा छोटा वाला आ रहा है भर्ती में से, उससे लड़ पड़ा यू। अरे, जब यू लड़ रहा हा तो उसे लड़ना ना हा, वो सूधा अपने घर आता। वो तो जा ही रहा था, यूं ही पैसे मांग रहा उससे उधार, और जब उसने ना दिए तो यू लड़ पड़ा उससे। चाचा, समझा ले इसे अपने छोरे को, ना तो ठीक ना होने का। भाई राजे, या इसकी गलती है, मैं माफी मांगू इसकी तरफ तै। तेरा भाई तो बहुत बढ़िया छोरा है, मैं रोज देखूं उसे प्रैक्टिस करते हुए, जहां भी मिल जा तभी राम राम करे। भाई, इसने तो हमें कहीं बोलण लायक भी नहीं छोड़ा। देख चचा, अब तो मैं जा रहा हूँ, अगर आगे से इसने कुछ ऐसा करा ना तो तुम जानो मुझे, आगे तक नहीं छोड़ूं। भाई राजे, बात सुन, अगर यो आइंदा कुछ भी ऐसा उल्टा सीधा करे तो तुम बेशक इसके हाथ पांव तोड़ दियो, मैं कुछ नहीं कहूंगा। ठीक है। निकल तू और बड़ मत जाइए उल्टा घर में। उसका पता नहीं आजकल कहाँ रहे। अरे भाई, कैसे पसीने पसीने हो रहा? अरे पसीने के, बस बुड्ढा लठ लेके पीछे पड़ा। ऐसे के कांड कर दिए तन्ने? अरे वे ही रोज के लफड़े और की। के मतलब? मतलब अब तुझे भी समझाणा पड़ेगा के? घर वाले ही बहुत है समझाणे की नहीं। अरे घर वाले इतने आसानी तै समझ रहे के? ये तो इब भी बुग्गी पे ही फिरे है। हमें चाहिए होंडा सिटी और मर्सिडीज। इन्हें तो मोबाइल दिवाते हुए भी हमारा दर्द होवे। सही बात है, बंदर के जाणे अदरक का स्वाद। ताऊ को बंदर बता रहा? ज्यादा ताऊ का चेला बन रहा, कान खोल लूं तेरे? अरे के बात है, तू तो यूं मुंह लटकाए बैठी है जैसे तेरी छोरी भाग गई हो। कोई और ना मिला टक्कर मारने को, एक तो उसे घर से भगा दिया। अच्छा, तो तू अपने सपूत के चक्कर में परेशान हो रही? हूँ क्यों ना परेशान, एक ही तो छोरा मेरा, कोई 10-12 थोड़ी है। अरे एक ने ही खून पी रखे हैं, अगर 10-12 होते ना तो यूं घर छोड़ के भागना पड़ता। हरदम डर लगा रहे, पता नहीं के कर का होगा। हाँ। प्यार से भी तो समझा सको, मारना जरूरी है? तू तो खूब प्यार तै समझावे थी, तेरी मान गया। जब देखो उसके पीछे लठ लेके फिरे जाओ, कहीं लग गई ओडी डोडी तो फिर फिरे जाइए उसे डॉक्टर के लेके। अरे यो घर में पड़ा रहेगा तो हमें सबर तो रहेगा, इसके रोज रोज के झगड़ों से छुटकारा तो मिलेगा। आजकल झगड़ा बढ़तू देर ना लगती, छोटे छोटे बालक भी लड़ने मरने को तैयार हैं। न्यू ही तो कहूँ मैं तुमसे, उससे ज्यादा मत लड़ाया करो। तुम्हारे मारे वो घर पे भी नहीं टिकता। अब पता कर लो, रात भी नहीं आया घर पे, पता नहीं कुछ खाया पिया है कि जन्ना। अरे उसके 70 ठिकाने हैं, खाने के भी और रहने के भी। वो भूखा ना मर सकता। जाके देख, घेर में सोया पड़ा होगा, मैं उसकी रग रग जानू। घेर में क्या कर रहा? घर ना आ सका है वो? अरे सब ड्रामे हैं उसके। तू ऐसा कर, मुझे चाय दे, मुझे रणपाल के यहाँ भी जाना पैसे लेने, न तो वो सुबह सुबह चला जा। ठीक है, ला रही हूँ। अरे ऐसा करिए, देखे उसे चाबी दे दिए ट्रैक्टर की, हवा भरवा के ल्याणी है, वो बांगर वाला खेत जोतना है। उसने तो कुछ करना नहीं, बस मुझे ही जोतना पड़ेगा आखिर में। मोहित, अरे मोहित, मैं तुझे सारे में ढूंढ आई, तू यहाँ सोया पड़ा। माँ, तू मेरे पाँव में गुलगुली मत करे करे। तेरे ते कई बार कह ली, तू सुनती ना है। तू ही कहाँ सुने है म्हारी, तू भी तो नहीं सुनता। अच्छा, अब भी कुछ कसर रह रही है? दिन रात तो मैं थारी सुन रहा हूँ, और काम ही के है? इरा रात घर क्यों ना आया? तमने कर रखे हैं ऐसे काम जो कोई आराम से सो सके? चल ज्यादा ना बोल, ये ले चाबी, ट्रैक्टर में हवा भरवा लइए। ये तो ना पूछी तन्ने, कुछ खा पी ले, रात ते भूखा है, बस काम बताने की लगी रहे। अरे पैसे तो है तेरे पे। हाँ, इतने पैसों में बड़ा मिल रही है रोटी। चल ठीक है, मैं बना रही रोटी, तू ट्रैक्टर में हवा डलवा कर ला। काम, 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 यू काम मेरा पीछा ना छोड़ता। तू ऐसा ना करे कर, तेरे पिताजी बहुत गुस्से में, नहीं तो तेरे हाड़ गोड़ तोड़ देंगे। ये ले पकड़ चाबी। भाई मोहित, भाई मोहित, खड़ो होइयो। अरे, की आफत आ गई? भाई, जल्दी चलियो, वो खेत जोतने हैं, फिर मुझे शामली जाना है। अरे यार, मेरे धोरे ना इतना टाइम, मेरी देही टूटी पड़ी है पहले ही। भाई यार, जरूरी है, फिर मैं कई दिन में शामली से आऊंगा। अरे, तन्ने के शामली शामली लगा रखी है, जब मैं कह रहा हूँ मेरे धोरे ना टाइम। भाई, ऐसा कर ले, तू पहले पैसे ले ले और मुझे ट्रैक्टर दे दे, मैं खुद जोत लूंगा। ले। अर हवा भरवा लिए इसमें। ठीक है भाई, मैं हवा भरवा लूंगा। ओह। भाई राम राम। हाँ, राम राम भाई, राम राम। कहाँ जा रहा है भाई रामपाल? आजा, हुक्का पी ले। अरे ना भाई, कुछ काम सा है, जाना पड़ेगा। अरे बैठ जा भाई, काम तो सबको करना है। हाँ, या बात भी ठीक है। वैसे भाई बुला रहे हैं तो दो घूंट मारता ही चलूं। राम राम। कौड़ी गेर आई मिल पे? भाई, म्हारी तो कुछ समझ में नहीं आ रहा। अभी तक तो पिछली पर्चियों के पैसे भी नहीं आए। बता ये खर्चे कैसे पूरे होंगे? सबका यू ही हाल है। अगले महीने छोरी का ब्याह है, पर्ची के पैसों को हिसाब सही ना लग रहा। अरे मैं तो न्यू सोच रहा, अक मिल की बजाय कोल्हू पे ही गेर दें, कम से कम घर का खर्चा तो चलेगा भाई। कोल्हू वाले ये सोच रहे हैं कि इन्हें भी फ्री का ही मिल जा सब कुछ माल। अरे और कोई चारा भी तो नहीं दिखता। चलो भाई, खेत भी जोतना मुझे तो। अरे ट्रैक्टर दबू लिया रहता हूँ, कैसा मैं खेत जोतता हूँ। अरे उसमें तो हवा भी कम थी। मैं तो मोहित को कह के आया था कि हवा भरवाइए, पता नहीं उसने भरवाई कि ना भरवाई। अच्छा, कौन से खेत में ले जा रहा था दगड़ू? बंगर वाले खेत में। अच्छा, जाना पड़ेगा भाई, देखूं जाके। अच्छा, राम राम। राम राम भाई, राम राम। मैं सुआऊंगा तुझे? पड़ा सो है यहाँ, गधे का बच्चा। के हो गया? खाट क्यों पलट दी? अरे कहाँ भेजा था तू मन्ने? हैं? तेरे को कही थी ट्रैक्टर में हवा भरवा ला। दगड़ू को क्यों दिया था तूने? वो तो जबरदस्ती ले गया। हाँ, तेरे तै कोई जबरदस्ती कर भी सके है? मन्ने तो मना करी थी, वो मान्या ही ना, तम बूझ लियो। मन्ने तो उससे हवा भरवाने की भी कह दी थी। अरे मैं सब जानूं तन्ने कैसी कही होगी, तू चुपचाप पैसे काट। कौन से पैसे? जो दगड़ू ने दिए। काट। और काट। और कैसे पैसे हैं? अरे मैं पूछ के आया दगड़ू तै, उसने कितने दिए तेरे को? तो मुझे ना चाहिए अपने खर्चे की निया? अरे ऐसा खर्चे आला बना तो कमाण की भी तो सोच तू कुछ। तेरे चक्कर में आधी जमीन बटाई पे देनी पड़ रही मन्ने। तो मन्ने क्या ही जमीन बटाई पे दे दो? अर तू कुछ करता धरता तो मैं क्यों देता बटाई पे? काम का न काज का, 2.5 सेर अनाज का। काट। मोहित, चल रोटी खा ले, बना दी मैंने। हाँ, हाँ, जा खवा दे इसे परांठे। जै यो ऐसे ही कर्म करता रहा ना, तो इसे सूखी रोटी भी नसीब ना होंगी। अब के कर दिया इसने? क्यों जिम्मे हो रहे हो इसके? अरे इसी तै पूछ ले ना। माँ, मैं घर जा रहा हूँ, तू आजा, रोटी दे दे। हाँ, हाँ, जा साहब को खाना खिला, देर हो रही है इन्हें, फिर मीटिंग में भी जाना है। तम कदी प्यार से भी समझा दिया करो इसे, फिर यो घर से चला जाएगा, इसे हम ढूंढते डोल लेंगे। अरे मेरी माई, यो कल जाता, आज चला जा, ईब चला जा। थारे दोनों के चक्कर में मेरा फजीता हो रहा। हाँ, हाँ, तेरा बहुत फजीता हो रहा है। आलू ले, टमाटर ले, सेब ले, अमरूद ले। आलू ले, टमाटर ले, मटर ले, अमरूद ले। आलू ले, टमाटर ले, मटर ले, अमरूद ले। आलू ले, टमाटर ले, मटर ले, अमरूद ले। ओ टमाटर, अरे कुछ खाने पीने का भी ले रहा है ना? हाँ, खाने को है, अमरूद है, सेब है। अच्छा चल, इस पतीली के कितने देगा? या पतीली, मैं तो इसके 80 रुपए दे सकूं। 80? म्हारी इतनी बड़ी पतीली, पता है मेरी माँ कितने की लाई इसे खरीद के? पुरानी हो रही। चल, 100 रुपए दे सकूं मैं तो, इससे ज्यादा नहीं। चल दे जल्दी। ले भाई। अरे भाई, इन अमरूद के पीसे तो दे दे। इतनी बड़ी पतीली दे दी, चला जा, लूट रहा है तू गांव को। और सुन, या पतीली अगर ज्यादा महंगी बिक जा तो आधे पैसे दे दइए, नहीं तो तुझे गाम में बेचण नहीं दूंगा कुछ। अर इसे नीचे धर ले, मेरा बाप मिल गया तो। आ जा है लुट्टन। अच्छी दादागिरी है, बता भाई। अरे, ये पाणी किसने बखेर दिया? मुझे भूख लग रही है, तू रोटी दे दे। अमरूद तो तू खाण लग रहा, फिर भी भूख लग रही है? तेरे ते रोटी मांग ली तो तू लेक्चर देने लगी, रोटी दे दे। अरे, पतीली कहाँ गई है इससे? पतीली? कौन सी पतीली? मुझे ना पता। जो यहाँ रखी थी चूल्हे पे। यहाँ पतीली धरी थी? हाँ। मन्ने तो ना देखी पतीली। यहाँ है पतीली, ये ले अपनी पतीली। तम कहाँ ले गए थे इसे? ये तो साहब बताएंगे हम कहाँ ले गए थे। अभी पूछता हूँ, चिंता ना करे तू। मारिए ना उसे। ठहर तू। मारिए ना। खोल, रुक जा तू। अब समझ गई ना कहाँ गई थी पतीली, हैं? चिंता ना करे, सहज से सारे डोबरे बेच देगा यू। बढ़िया लग रहा भाई। अरे, के गठबंधन सा करू बैठे हो? यो देख। हैं, नया मोबाइल? कहाँ ते मारा है? मारा कहीं ना, चाचा ने दिवाया। भाई, ऐसा कौन सा तीर मार दिया जो चाचा ने इसे मोबाइल दुआ दिया? अरे बस, इसने अपना जुगाड़ कर लिया। तो म्हारा भी कुछ जुगाड़ करवा दे। ऐसा जुगाड़ तो खुद करना पड़े। मतलब? मतलब के, कुछ तो चाची से लिए, एक काम और कर दिया मेरे यार ने। के कर दिया? अरे पट्ठा, एक बुग्गी के अंडे बिना चाचा को बताए दूसरे गांव के क्रेशर पे गेरिया। अरे तू तो बड़ा चालू लिकड़ा रे। बनना पड़े। माँ, मुझे पैसे चाहिए। अरे तेरे हर वक्त पैसों की आग लगी रहे, कमाने खाने की तो बात करता नहीं। हाँ, तम तो मेरे पे हर वक्त काम करवाते रहो, पैसे देती पर जोर पड़े। मेरे पे ना पैसे वैसे, अपने बाप से जाके ले ले। हाँ, वहां ते बड़े मिल रहे हैं। तू के करे है पैसे इनका? मुझे फोन चाहिए नया। फोन तो है तेरे पे। एक नया फोन आया, आईफोन 10, बहुत बढ़िया फोन है। 10 फोन? इतने फोनों का क्या करेगा? हाँ, एक तो दुआ ना रहे, 10 दुआ दोगे, एक ही दुआ दो। कितने का है? बस कुछ ज्यादा ना है, यही लाख सवा लाख का। और आजकल तो डिस्काउंट चल रहा है, मंदा पड़ जाएगा। अरे तू पागल हो रहा है, इतने के भी फोन आते होंगे? तेरे बाप को पता चल गई ना, दोनों को घर से बाहर लिकाड़ देगा। देख ले फिर, मेरे ते मत कहियो। अरे तू जा, तेरे से तो बस घर का नाश करवा लो। अरे क्यों, घर में रुक्के तार रखे तुमने? कुछ ना, बस ऐसे ही। हैं? बताती क्यों ना? फोन को कह रहा। खून? हैं? अरे क्यों खून पी रखे भाई तने म्हारे? और तू तेजबीर धोरे क्यों गया था पैसे मांगने? अब के कर दिया इसने? यू गया था पैसे मांगने तेजबीर धोरे, और वो भी मेरा नाम लेके कि मैंने मंगाए हैं। अरे तुझे शर्म नहीं आ रही? दुनिया में पैसे मांगता डोले, कहीं छोटा गांव में मुंह दिखाने लायक ना। जब तम ना देते पैसे तो मैं के करूं? तू ऐसा कर, पहले म्हारे मां आग दे दे, हैं? और फिर तू कुछ भी करिए, कितने पैसे खर्चिए, यूं आंखों देखते घर ना लुटाया जा म्हारे तो भाई। अरे हम तो परेशान हो गए तेरे से, कभी फोन मांगे, कभी कपड़े मांगे, कमाता धमाता तो कुछ है नहीं, परेशान करके धर रखे हैं। हाँ, कह तो ऐसा रहे हो जैसे कहते दुआ दो हर चीज। बता के ना है तेरे धोरे? मने नु कही फोन दुआ दो, उसकी तो हाँ ना भरी तन्ने। फोन? अरे फोन है तो तेरे पे, दिखाइए एक बार। क्यों? अरे दिखा तो, दिखाइए बेटे। अब तुझे you phone भी नहीं मिलता और आज ते तेरे सारे खर्चे पाणी बंद। यू तुम अच्छा नहीं कर रहे हो, अच्छी बात नहीं होंगी। अच्छा, हमें धमकी दे रहा? चल अच्छा बता, कैसे ठीक नहीं होगा? मैं जा रहा हूँ घर छोड़ के। अरे जा, तू कल जाता आज जा, और बेशक अभी जा। ये बात करवा लो इससे। अरे सब तेरे ही तो काम आवेगा जो भी है यू। अभी तो मिल ना रहा, आगे के मिलेगा? तू कान खोल के सुन ले, नहीं मिलता और ना आगे मिले। जब मुझे यहाँ कुछ मिले ना तो मैं यहाँ क्यों रहूंगा? तम के सोच रहे हो? अब तम फोन ना दुआओगे तो मैं फोन नहीं ले सकता। अब मैं फोन ही लेऊंगा, चाहे कुछ भी हो जावे। जा रहा हूँ मैं। जा। और देखे, उल्टा भी ना आइए मुड़ के, हैं? हाँ, ना आ रहा। बेटे, तुझे अभी पता नहीं है कि घर छोड़ने के बाद क्या हालत हो। अंधी हो रही है, दिखाई ना देता है, हवाई जहाज बना रही है, इसकी कमीज फाड़ दी। तन्ने ये मुगल गार्डन समझ रखा है कि मुंह उठा के कहीं को भी चल दे? चल पैसे निकाल। काहे के पैसे? जो कमीज फाड़ी है, खराब करी है तन्ने। ए, चल चल अपना रास्ता नाप, बड़ा है पैसे मांगने वाला। एक तो बंदर की ढाल रोड पे उछल कूद मचा रहा, जब ना चलना आता तो घर बैठ। तुझे इन कौवे जैसी आंखों से दिखाई ना देता है? जबान तो तेरी बड़ी लबर लबर चले, स्कूटी ना चलती, बन रही है पायलट। चल चल, हट रास्ते से, मुझे तेरे जैसे लोगों के मुंह लगने का कोई शौक ना है, समझा? पैसे दे, पैसे। जा अपने बापू से ले। पैसे दे। भागी, ना तो बना देता भूत मैं। चल, एक चाय का जुगाड़ तो होया, पहले इसे तो संभालूं। अरे, यू बुड्ढा मरेगा के? अरे बाबू, मरना चाह रहे थे के? बेटे, तन्ने मेरी जान बचाई। कौन है तू? कहाँ का रहने वाला है? मैं तो जी काम की तलाश में हूँ। अच्छा। तू अंदर चल, मैं गाड़ी खड़ी करके आ रहा हूँ। इसकी जेब में पैसे हो सके। इसे यहाँ गेर, इसे यहाँ गेर, यहाँ। आज नहीं छोड़ूंगा मैं इसे। इसे यहाँ गेर, यहाँ। दे दे पैसे, पैसे दे दे मुझे। मेरे से? पैसे दे दे। मोहित बेटे, ये तो पागलखाना लग रहा है। सुरते, यहाँ। हाँ जी, कहो, क्या बात है? कैसे लड़ रहे? अजी, हम तो यहाँ के परेशान हो गए, कुछ होता तो है नहीं, सारा काम मुझे ही करना पड़ रहा। अब इन्हें संभालूं या काम को संभालूं? अब देखो इन्हें। अच्छा ठीक है, ये मोहित है, साथ ही रहेगा थारे और साथ ही काम करेगा। यू काम करेगा? हाँ, काम करेगा। यू सचमुच काम करेगा? लगते तो ना मुझे इसके काम करने के ढंग है। अच्छा, तुझे पहले पता लग गया इसके बारे में? अजी बाबूजी, ये बताओ, ये पैसे भी ले रहा? इससे कह दो, मुझे कुछ काम की ना कहे। एक काम करो, सारे इकट्ठे होकर काम पे लगो। अजी हम तो काम ही कर रहे हैं, पर हमें कोई करंट तो ना देता। अच्छा, एक काम करियो, इसे घर का काम धाम समझा के और यू भूस फैल्या पड़ा, सारे को समेट के बटड़ा करके एक जगह कर दियो, और बाकी घर के काम भी समझा दिए, ठीक है? ठीक है। अरे ये ले भाई 500 रुपए, गली में कपड़े की दुकान है और कपड़े लिए अपने। अजी 500 रुपए में तो बढ़िया सी कमीज भी ना आती है। घर का काम ही तो करना है, कोई फैशन शो नहीं करना। तुझे तो मैं देखते ही समझ गया था, छटा छटा राज है। आज तू लाला से पैसे मार लिए। हमें दे दे पैसे थोड़े से। के पट्टी पढ़ा के लाया लाला को? भाई, पैसे दे दे, मैं सुक्की रोटी खा रहा, समझ लिया मामू जी। अरे पीछे। अरे तू मारता इसे, तू हमें ये मारने आया? देख, मेरे होते तो ये कुछ नहीं कर सकता, तेरे जैसे मैंने बहुत देखे। मन्ने के करा? हम तो कुछ कर भी सके, मेरे होते हुए तो कुछ कर सके। एक आदमी को लठिया दिया था मन्ने, बहुत खराब आदमी, पकड़ दो मुझे। चल, सानी कर। सानी? हाँ, सानी तो तुझे ही करनी पड़ेगी। कह तो ऐसा रहा जैसे विदेश से आया हो। मेरा मतलब मुझे ही करनी पड़ेगी सानी? पहले भूस साफ कर, फिर सानी कर। चल, चल। देख क्या रहा, आगे को चल। चल, चल, चल। आगे चल, आगे को, देखा ना? ये पकड़ झाड़ू और सारा साफ कर दिए इसे, पकड़। और दोनों टाइम की सानी तुझे ही करनी है। समझ गया? पैसे, पैसे हैं तेरे पे। चल, तू पैसे मांगता रह, चल इनके को। साफ कर ले इसे। काम कर। पंखे ना काटे। साफ कर ले। काम कर, काम। करता रह, लगा रह। पैसे भी लेंगे। पैसे मांगता रह, चुप। या स्कूटी जरूर धो दिए, इसका धोणा जरूरी है। दे वो रखा पाणी और पाणी मार के अच्छी ढाळा, नहीं तो हम सबकी रेल बना देगी वा लड़की, समझा? यार, ये देखे बहुत, घूरे बहुत मेरे तरफ। देख तो सही तू आगे आगे। ओ, कौन है तू? और यू स्कूटी कहाँ लेके जा रहा? तू? तू? तेरी इतनी हिम्मत, तू यहाँ लो आ गया? मेरी कमीज के पैसे लिकाड़ पहले। स्कूटी चोरी करके जा रहा था। फालतू मत बोले, पहले मेरे पैसे दे। अरे, के बात होगी भाई? यू स्कूटी चोरी करके ले जा रहा था। इस पे तो मेरे पैसे दुआओ। मन्ने कौन से पैसे ले लिए तेरे? ओहो, के बात होगी, मुझे साफ साफ बताओ। यू स्कूटी चोरी करके ले जा रहा था। पहले यू मेरी स्कूटी के सामने आ गया, फिर पैसे मांगन लगा। इसे पुलिस के हवाले कर दो। इसकी वजह से मेरी कमीज फट गई। झूठ बोल रहा है ये, स्कूटी चोरी करके जा रहा था। स्कूटी तो मैं धोण जा रहा था, पूछो इनसे। झूठ। बेटी, यू म्हारा नया नौकर है, यू स्कूटी धोण ही ले जा रहा होगा। तो इसे अभी के अभी यहाँ से निकाल दो। अच्छा, निकाल तो दूंगा, पर ऐसी कोई बात तो हो। बात ही देखोगे, जब लो यो कांड करके फुर हो जागा। अच्छा, तू भीतर जा, मैं इससे बात करूंगा। भाई, यू गरम मिजाज है, इससे बच के रहा कर। सुरते, बुग्गी में तै यू बरसम की गठड़ी तार लिए और भाई रड़का मार दिए पूरे घेर में को। अरे हेलो भाई साहब, आएंगे देख। वहाँ चलो, वहाँ चलो, वहाँ। चल, तू देखे नहीं करते। चल आगे को। आगे को चल। चल। चल, चल, आगे चल। चल, चल, रुका ना पीछे। ठा इसे। ले ठा इसे, वहाँ घेर का। ठा रे। काटना भी तो है यो। वहाँ घेर का। ठा इसे। चल इसे लेके। आ जा, एक और है, इसे भी तो काटना। सरक नहीं रही, आजा भाई, सुरते जल्दी उठवाइए इसे, इसके सिर पर धरवा। हाय, हाय। घेर के आ इसे वहाँ। हाय। वहाँ घेर के आ इसे। हाय, साले मैं सारा काम करवाऊंगा, टेंशन क्यों ले तू? बहुत सुन बे, सुन, सारा काम सुन बे, बहुत सारा काम रह रहा है, इसी पे करवाऊंगा सारा का सारा। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। सही है, इस पर काम भी करवाऊंगे और हम पैसे भी लेंगे इस पर। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। बेटे, तुझे अभी पता नहीं है कि घर छोड़ने के बाद क्या हालत हो है। अरे, के बात है, क्यों सोच में बैठी? न्यू चुप रहे तो काम ना चलने का, बतानी पड़ेगी। के बात है, जलेबी लाऊं के मनाण खातिर? तमें सारी पता, फेर भी मेरे से बूझ रहे हो। पता ना रोटी खाई जन ना खाई। अरे, जो हो रहा ठीक हो रहा, उसे कम से कम पता तो चलेगा कि रोटी कमाना इतना आसान ना है। बाहर रहेगा तो कुछ सीखेगा। थारी ये जली कटी बात सुन के तो भाग गया हो। अरे, ऐसा ना है कि वो आवेगा ही ना, आ जाएगा दो चार दिन में धक्के खाकर। बाहर वो कुछ कर ना बैठे, मुझे इसी बात की चिंता। आय रे, घणा ही काम कर दिया आज तो। अरे, कोई रोटी वोटी भी देओगे ना? सब्जी ना है? सब्जी ना बनाई। क्यों ना बनाई? ना बनाई, ना बनाई तो ना बनाई। हम तेरे नौकर हैं, अपना आप बना ले। इसे चाहिए या छप्पन भोग। भाई, पैसे दे दे। क्यों चाहिए तुझे पैसे? मुझे कुछ काम है यार, दे दे पैसे। मेरे पे ना है पैसे। पैसे हैं तेरे पे? कल बाबूजी ने दिए थे तुझे, मैंने देख लिया था तुझे। वे मेरे लत्तों के दिए थे। लत्तों के? पैसे दे, पैसे दे दे मुझे। अरे, दूर हो जा मेरे से। पैसे ना देवे तू मुझे? ठीक पड़ गया। अच्छा, आ ले। ओए, ओए, ले खा ले रोटी। रुको, मेरी रोटी लेके कहाँ जा रहा है? जाता कहाँ? यू वहीं जा रहा जहाँ रोज जावे। रोटी दिखा के लोगों तै पैसे मांगे और उन पैसों को धर के मेरा बेटा भूल भी जा, और जब भूल जा तो वो पैसे फिर म्हारे जैसे के काम आवे। नू ही थोड़ी ना कहते इसे पग्गल। दूर को जा, सिर पे चढ़ रहा, बदबू तेरे में तो इतनी आ रही है, जाके नहा क्यों ना लेता कहीं? बदबू तुम्हें आ रही है, तुम ही नहाओ, जो देखा मेरे पीछे पड़ा रहे। यहाँ तो पहले ही बहुत थे, एक और बिठा दिया हमारी छाती पे लाके। अब मैं किसे किसे संभालूं? सारे नमूने यहीं इकट्ठे हो रहे। हैं? भाई साहब। क्या है? 1-2 रुपया दे दो। अरे पैसे ना है भैया। भाई साहब, सूखी रोटी है, सब्जी खातर पैसे दे दो। सब्जी खातर 2-4 रुपए होंगे, देख लो, पड़ी चली जाएगी। चल देख रहा हूँ, चल देख रहा हूँ यार, चोरी मत ना करे। ना, चोरी नहीं करने का। ले। धन्यवाद भाई साहब, आज का तो काम हो गया। भाई साहब, अजी दे दो भाई साहब। पैसे कहाँ से दे दूं मैं? भाई साहब, रोटी सूखी रोटी है। दुकान चली नहीं तो पैसे कहाँ से दे दूं मैं? सब्जी खाने खातर पैसे दे दो। नहीं, नहीं, कहीं और जाओ। अरे नहीं, नहीं, आगे जाओ। नहीं, नहीं। अजी भाई साहब, दे दो। नहीं, नहीं, आगे जाओ। अजी भाई साहब, दे दो, नहीं देता तो मैं साले। पकड़ो, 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 पकड़ो। मोहित बेटे, यहाँ तो बहुत काम करना पड़ेगा। अर यू पागल खाना, तड़की होते ही हत्तर लिकड़ जाइए, तेरी भलाई इसी में ही है। हमें कैसे भी करके इसे भगाना पड़ेगा, नहीं तो यहाँ बड़ी गड़बड़ हो जाएगी। यू ठीक आगा, अब मुझे कम काम करना पड़ेगा। यो बिल्कुल सही कह रहा, वो मुझे पैसे भी दे सके। काम कम करना पड़ेगा। देखा ना, तेरे से सब्जी कैसे मांग रहा था। तुझे तो एक आदमी की रोटी और बनानी पड़ेगी। पग्गल, तन्ने उससे पैसे मांगे, उसने दिए, और तेरे पैसे छीन और लेगा। तू बिल्कुल सही कह रहा, उनने पैसे नहीं दिए मुझे। और कह रहा उससे कि मुझे तेरे में से बदबू आवे। अरे जब ही तो मैं उसे कह रहा हूँ कि उसे यहाँ तो भगाओ। और इनके ऊपर से तो तेरा रोब भी खत्म हो जाएगा। अरे मैं यूं सोच रहा, कुछ दिनों के लिए गांव में चला जाता। अब तू चला जा, अब तो एक और आगा, अब तुझे लाला भी छुट्टी दे देगा। अरे नहीं, नहीं, कुछ दिन बाद चला जाइए, कुछ दिन बाद है छोरी का जन्मदिन, लाला की छोरी का, समझ गया नहीं? लाला अपनी छोरी के जन्मदिन पे 10-10 हजार रुपए फालतू दे तनख्वाह से अलग। यार, मैं तो यूं सोच रहा, इस नीलू सी का जन्मदिन हर महीने क्यों नहीं आता? अगर हर महीने आ जा, हमें हर महीने पैसे मिल जा। हाँ भाई, मेरा सोने का क्या इंतजाम है? तेरा सोने का इंतजाम? अब मैं सोऊंगा तुझे। चल, मैं बताऊंगा कहाँ है तेरा बिस्तरा। हाँ, चल, मैं बताऊंगा कहाँ है तेरा बिस्तरा। चल, चल, मैं बताऊंगा। यो कहाँ ले गया इसे? पता ना यार, यो आदमी बुरा है बहुत। मैं बताऊंगा कहाँ है तेरा बिस्तरा। चल। ले, या री तेरी खाट और या री तेरी जगह, जहाँ तुझे सोना है। मैं ना सोने का हूँ यहाँ। यहाँ तो बदबू इतनी मार रही है और खाट या टूटी पड़ी है। तुझे सारी चीज में बदबू ही आवे। सोना तो सो, ना जा तो अपना काम कर। और इसके कपड़े कहाँ हैं? कपड़े? अरे बिछाने के। लाला तै बात कर ले, मेरे धोरे ना है कपड़े, मन्ने कौन सा मील लगा रखी? अरे मैं कपड़े बांटता फिरूं? मेरे खानदान में आज तो किसी ने नौकरी करी ना, मैं तो नौकरी भी बड़ी मजबूरी में कर रहा हूँ। भला या भी कोई बात हुई? यो अच्छा इंतजाम होया पैसे का भाई। कुछ दिन भैया यहाँ टाइम काटो और लिकड़ो यहाँ ते। यू देखो, साहब सो रहे, सारा काम मेरे ही जुम्मे है के? अरे खड़ा हो जा। माँ के कर रही है? तेरे ते कितनी बार कह ली, तू न्यू मत करे करे। माँ ना, तुझे तो अभी नानी भी याद आवेगी। चल खड़ा हो, भैंसों की सानी कर। इतनी जल्दी? अभी तो सूरज भी ना लिकड़ा। अरे सानी करनी है तुझे, खानी ना। डांगर कद खावेंगे, कद वे दूध देंगे? तन्ने कदी करी या ना करी? तुझे इतना तो पता होना चाहिए, सूरज निकलने से पहले सानी हो जा। चल खड़ा हो, सानी कर। मैं दूध लिकाड़ने जा रहा हूँ, तू यहाँ सारे लोगों की धुलाई कर ले। अभी देखते हैं इसे। अरे तू क्या कर रहा? यहाँ मैं दूध लिकाड़ रहा हूँ, तू यहाँ भैंस भितकाणा चाह रहा? हाँ भाई, तन्ने हमें कैसे परेशान कर रखा? तू हमें काम करने दे रहा है नहीं, या हमें भगाने के चक्कर में है? अरे मैं खुद बहुत परेशान हूँ, पता ना कहाँ फंस गया, मेरे बार बार में करंट सा लग रहा। करंट? मैं सब जानू। अरे यू के हो रहा है? यू दूध किसने बखेर दिया? लाला जी, मैं कसम खा रहा हूँ, इसमें मेरी गलती ना है। माँ कसम, बाप कसम, बहन कसम। बस बस, रहण दे, पर यू कर किसने दिया? लाला जी, पहले तो उसने मेरी भैंस भितका दी, और जब उससे भी काम न चला ना, तो उसने मेरे टक्कर मारी। मन्ने जानबूझ के टक्कर ना मारी। पापा, मन्ने देखा, यू बंदर की तरह उछल कूद मचा रहा था। मैं सच कह रहा हूँ जी, यहाँ थोड़ी देर पहले करंट था। झूठ ना बोल ले, म्हारे तो ना लगा करंट। मैं झूठ ना बोल रहा जी। अच्छा छोड़ो इस बात को, अब देख मोहित, तू ढंग से काम कर ले, और नहीं तो निकाल के बाहर कर दूंगा तुझे यहाँ से। और तू बाजार जाके अपना राशन पानी ले आइए। अरे सुरते, आजकल गांव में एक लंगूर आया है, उसके लिए भी चैन लेता आइए, बड़ी उछल कूद मचा रहा। है तार? लको लो रोटी कदी ना दी जा। हम तो जानते नहीं कौन है भाई ये। यू क्या कर रहा है? पैसे तो नहीं काट रहा? हाँ, पैसे ही काट रहा है ये तो। अरे कहाँ जा रहे हो? बाजार जा रहे हैं हम। चलो मैं भी चल रहा हूँ। ना, तू यहीं रह, कोई ना कोई तो चाहिए रखवाली करने के लिए। तो थारे में तो रह लो कोई सा। मैं रह लूंगा, ला मुझे पैसे दे दे। मेरे पे कहाँ है पैसे? जब तेरे ते कह दी, यहीं रह। चलो रे। चलो। यार, घूरे बहुत हो, देखे बहुत हो मुझे। चलो। अरे बेवकूफ। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। बाबूजी, पैसे दे दो, सब्जी नहीं है, रोटी है। अरे, कहाँ रह जा? चल। मैं मांगूंगा तेरे से पैसे। चल आगे को। जहाँ देखे वहीं लग जा पैसे मांगण। इसने लाला जी की बेइज्जती करवा रखी सारे मेरे को। अबे, कहाँ गया? चल। चल आगे। चल। चल। ले। मुंह में हाथ देगा, तेरे दांत भी काट लूंगा, तेरे दांत काट लूंगा। मोटे, तेरे तो हाथ भी काट लूंगा, दांत क्या साले, दे दे रोटी। रोटी। अरे छोड़। अरे रोटी दे दे, तेरे साले मुंह में तो हाथ काट दूंगा, तेरे तो फाड़ दूंगा, तेरे धर दूंगा। अरे, सरेंडर, सरेंडर, आत्मसमर्पण कर दिया। मानता नहीं, हैं? मानता नहीं। मान गया। हाँ। बहुत खराब है। सुरते, अरे ओ पग्गल मोटू। सुरते, पग्गल मोटू, कहाँ मर गए सारे के सारे? सो रहा है, अभी बताती हूँ इसको। तू यहाँ जमीन पे? मैं इतनी देर से आवाज मार रही, तुझे सुनाई नहीं देता? कहाँ गए सारे के सारे? वे तो बाजार गए सब। चल, चल के मेरी स्कूटी धो दे। स्कूटी? हाँ, स्कूटी। मेरे बस की ना, अपने आप धो। के कहा तूने? मेरे बस की ना है? यहाँ रहेगा तो सारा काम करना पड़ेगा। मन्ने अपने जुम्मे काम निपटा दिया है। तू मास्टर ना लग रहा कि दोपहर तक तेरे सारे काम खत्म हो गए। चल, चल के जो बोला जाए वो कर। सारे कामों की जिम्मेदारी मेरी है के? मैं ना धो रहा। आ जाण दे पापा को, फिर पता चलेगा तुझे। ओए, क्या किया ये? अच्छी ढाल धो सर्फ लगा के, उठा उसे। क्या किया तूने? मैंने जानबूझ के थोड़ी करा, मैं तो धो रहा था। तने ये जानबूझ के किया है। आ जाण दे पापा को, फिर देख तेरी खैर ना आज। स्कूटी तोड़ दी मेरी। मीनू, मीनू बेटा, मीनू। अच्छा, उधर है। ए, के बात होगी? बोल क्यों ना रही? मैं कद से आवाज लगा रहा तुझे। तुम अभी के अभी उसे निकाल दो बस। किसकी बात कर रही तू? उस मोहित की बात कर रही। के कर दिया उसने? स्कूटी तोड़ दी मेरी। उसकी इतनी हिम्मत? ल्या मैं अभी बूझूं उससे। बूझो मत, बस अभी निकाल दो उसे। ए, बूझना तो पड़ेगा, कैसे तोड़ दी? मोहित, ओ मोहित, जल्दी आ यहाँ। हाँ जी। हाँ जी के बच्चे, स्कूटी कैसे तोड़ दी वो? मैं तो धो रहा था जी। धो रहा था? धोने में कहीं स्कूटी टूटती होंगी? कैसे तोड़ी, बता। मैं तो जी सर्फ लगा के धो रहा था, वो थोड़ा हाथ जोर से लग गया, स्कूटी गिर गई, शीशा टूट गया उसका। इसने जानबूझ के धक्का मारा है और उसका शीशा भी तोड़ दिया। ना जी, मैंने जानबूझ के ना तोड़ी। यू तो धो ही ना रहा था मेरे कहने से स्कूटी। वो तो जब मैंने थारा नाम लिया ना, जब जाके इसने स्कूटी धोई है और खुन्नस में आके उसे तोड़ भी दी। ना, मन्ने जाण के ना गेरी जी। तू ढंग तै काम नहीं कर सकता, इसके नुकसान का खर्चा तेरी तनख्वाह तै कटेगा। मैं कह तो रहा हूँ जी, मन्ने जाण के ना गेरी। तू ढंग से काम करता तो वा गिरती? देख, आगे तै ढंग तै काम करिए ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। चल अपना काम कर। मुझे पानी से कितनी एलर्जी है और तूने फिर भी मेरे पानी गिरा दिया। मैं तो साल में नहाऊं भी एक बार हूँ। अरे यार, पानी क्यों गिरा दिया? तुझे दिखता नहीं हम नाच रहे हैं? तुम नाच लो, मैं अपना काम कर रहा हूँ। अपना काम कर, चल यहाँ से। अरे वरना चल रहा है, ये तो पैसे, पैसे दे दे। यहाँ पे देख ले, मान नहीं रहा कतई। अरे! चल, हट। देख ले, देख रहा, मुझे घूरा है। मर गया टोड। अरे, ये क्या था सुरते? अरे मोटे, मुझे ना पता, तू बता पागल। मुझे तो इसमें इस मोहित का हाथ लगे। हाँ, वो कैसे? हम पहले ठीक ठाक नाच रहे थे ना, पानी गिरते ही मेरी हालत खराब होगी। मैं तो पहले ही कहा करूं, पानी से दूर रहा करो। मुझे तो पानी देख के ही कपकपी छूटे। इसका मतलब यू है, इसने पानी में कुछ फूंक फांक मार के, कुछ मंत्र मार के गेरा है। यू सही कह रहा, तू सही कह रहा सुरते। मुझे तो इससे बहुत डर लगे। मैं तो पहले ही कह रहा था, इसे यहाँ से भगा दो। तो ठीक है, अब देखो मैं उसे भगाने के लिए क्या करता हूँ। हम तीन और वो अकेला, बहुत मजा आएगा। बहुत मजा आएगा। चल रे ओए, घूस लाना है। के रे, नाच ना रहे अब, मजा ना आ रहा? मजा? बहुत मजा आएगा, खूब मजा आएगा। दिमाग में बिजली चढ़ गई दिखे। के बोला? भूस, चल भूस ले आऊंगे। भूस? कहाँ है भूस? कहाँ है भूस? कहाँ है भूस? अब मैं दिखाऊंगा कहाँ है भूस। यहाँ कहाँ है भूस? हाँ भाई, टोकरा पकड़, चल, आ। तू मुझे काम बताएगा? तू पग्गल सिंह को काम बताएगा? यहाँ से 50-50 कोस दूर जब आदमी पग्गल सिंह का नाम सुनते हैं ना, तो पैसे छुपा लेते हैं। और माँ अपने बच्चों से कहती है कि ये बेटा रोटी खा ले, वरना पग्गल सिंह आ जाएगा। और तू मुझे काम बताएगा? चल, नौटंकी बहुत हो ली, तू टोकरा पकड़ ले। नौटंकी? नौटंकी? हाँ, तू। अब तू मेरे पैरों पर गिरकर रहम की भीख मांगेगा, फौजी नंबर 1, समझा? गब्बर बन रहा है। उस बात में तेरा पहले। साले कार्टून गब्बर बन रहे हैं मेरे आगे। गब्बरों को गब्बर नहीं बनन दिया। यो तो बिजली के करंट से भी खतरनाक था भाई। यहाँ तो गब्बर सिंह बन रहे थे, इनने तो छामा बनने लायक भी नहीं छोड़े। बहुत खतरनाक था, इसके चक्कर में नहीं आने का आज के। तू घड़ी कसूती राम नै यो चाला पाड़ दिया, तू घड़ी कसूती राम नै यो चाला पाड़ दिया। रै तेरे हुसन नै मर जाणी यो छोरा मार दिया, रै तेरे हुसन नै मर जाणी यो छोरा मार दिया। लागे ब्यूटी क्यूटी रे तू घणी नहीं सिंगर के चाले से। दिल ना काबू रह्या मेरा, मेरी हार्ट बीट न्यू हाले से। दिल ना काबू रह्या मेरा, मेरी हार्ट बीट न्यू हाले से। यो होया प्यार का रोगी, तेरे पे सब कुछ वार दिया। रे तेरे हुसन ने मर जाणी यो छोरा मार दिया। रे तेरे हुसन ने मर जाणी यो छोरा मार दिया। 5 और 6 की हाइट तेरी या मेरे जिगर ने छोले से। जिक्रे चाले गाम में तेरे कोयल की ज्यूं बोले से। हाँ, जिक्रे चाले गाम में तेरे कोयल की ज्यूं बोले से। तने पहरा गज का दामण रे यो झोला मार दिया। रे तेरे हुसन ने मर जाणी यो छोरा मार दिया। रे तेरे हुसन ने मर जाणी यो छोरा मार दिया। तू जिसके ब्याली जावेगी रे वो तो काचे काटेगा। पी के बालक या तो तन्ने देख देख दिल डाटेगा। हाँ, पी के बालक या तो तन्ने देख देख दिल डाटेगा। तने करया जुल्म यो मोटा ऐसा ओला काट दिया। रे तेरे हुसन ने मर जाणी यो छोरा मार दिया। रे तेरे हुसन ने मर जाणी यो छोरा मार दिया। Mood on Music present.